हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। आज हम आप लोग के बहुत ही सुंदर सा, बहुत ही प्यारा, एकदम दिल के छू जाए वाला लोकगीत सुनाता नहीं। आप लोग के कैसन लगी कमेंट कर लो। और आज के जमाना में ऐसने होतो बा, एकदम रियल बा। और ये गीत भी हम उठैले है ना ममता मौर्य दीदी के आईडी से, और हमके उनकर गीत बहुत अच्छा लगेला। आई लो हमरी आवाज में सुनी लो, हमरी आवाज में कैसन लागल कमेंट करके जरूर बताई लो। कि हमर सोचल कुल सपनवा सब बेकार हो गइल। कि हमर सोचल कुल सपनवा सब बेकार हो गइल। अपना तन के जनमल बेटा पटीदार हो गइल। कि अपने तन के जामल बेटा पटीदार हो गइल। कर्जा के काढ़ी काढ़ी ओह के पढ़वानी, आपन पेट काटी ओह के खियावनी। के कर्जा के काढ़ी काढ़ी ओह के पढ़वानी, आपन पेट काटी ओह के खियावनी। कि पहिले बुरबक रहे अब ता होशियार हो गइल। कि पहिले बुरबक रहे अब ता होशियार हो गइल। अपने तन के जामल बेटा पटीदार हो गइल। कि अपने तन के जामल बेटा पटीदार हो गइल। हमरो ना के नात बाटे ओह से दवाई। कि हमरो ना के नात बाटे ओह से दवाई। जहिया से आइल बिया ओकरो लुगाई। कि जहिया से आइल बिया ओकरो लुगाई। कि समझावा कमलेश का विचार हो गइल। अपने तन के जामल बेटा पटीदार हो गइल। कि अपने तन के जामल बेटा पटीदार हो गइल। कि हमर सोचल कुल सपनवा सब बेकार हो गइल। कि हमार सोचल कुल सपनवा सब बेकार हो गइल। अपने तन के जामल बेटा पटीदार हो गइल। बढ़िया।